अंतर्राष्ट्रीय महिला दिवस म सब्बो माता, बहिनी अउ बेटी मन ल मुखिया भूपेश बघेल दिहिस बधाई अउ कहिस, अपन सक्रिय भागीदारी ले गढ़बो नवा छत्तीसगढ़ के परिकल्पना ल साकार करइया नारी शक्ति के सब्बो रूप ल अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के हार्दिक शुभकामना। विधानसभा बजट सत्र के दूसरा दिन अनियमित कर्मचारी मन ल नियमित करे जाय के मुद्दा म सदन होइस गरम। नेता प्रतिपक्ष के सवाल म सीएम के जवाब के बाद विपक्ष के विधायक मन जताइन नाराजगी। रायपुर म महिला दिवस के अवसर म निकाले गइस साइकिल रैली। महिला सशक्तिकरण अउ अधिकार के थीम म निकाले ये साइकिल रैली ल महिला आयोग अध्यक्ष किरणमयी नायक हरा झंडा देखा के करिस रवाना। दुर्ग कलेक्टर के जनदर्शन म पहुंचे एक दंपत्ति कलेक्ट्रेट परिसर म आत्मदाह करे के दिहिस धमकी। अपन फरियाद लेके पहुंचे पति पत्नी संतोषजनक जवाब नइ मिले ले उठाइस ये कदम। हिरासत म लिहिस पुलिस। स्कूल शिक्षा मंत्री ल योग शिक्षक के नियमित भर्ती अउ योग पाठ्यक्रम शुरू करे जाय बर सौंपे गइस ज्ञापन। योग के क्षेत्र म युवा मन बर रोजगार के अवसर उपलब्ध कराय बर योगा मास्टर ट्रेनर मन उठाइन मांग। बिलासपुर तारबहार थाना म पदस्थ एसआई मिलन सिंह अउ एएसआई भरत राठौर ल एसएसपी पारुल माथुर करिस लाइन अटैच। बता दन, थाना म आपस म विवाद अउ मारपीट मामला म करे गइस कार्रवाई। होली से पहिली रेल यात्री मन के बाढ़िस मुश्किल। दुर्ग, रायपुर अउ बिलासपुर रेल मंडल ले चलइया लगभग 34 ट्रेन करे गइस रद्द। तीसरा लाइन के काम के चलत लेहे गइस फैसला। 3 महीना पहिली से बुकिंग करवाए टिकट होइस रद्द। जांजगीर कोतवाली थाना क्षेत्र के एसपी कार्यालय म पदस्थ महिला कांस्टेबल सीमा फर्रे के पुलिस क्वार्टर म पंखा ले लटकत मिलिस शव। मामला के जांच म जुटिस पुलिस। फेमस यूट्यूबर मोहित छिकारा आही छत्तीसगढ़। मोहित के फॉलोअर्स छत्तीसगढ़ म वीडियो बनाए के करे हे डिमांड। अब छत्तीसगढ़ आए के बनात हे प्लान। मोहित बस्तर के करिस तारीफ। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।